राम राम भाई सबने। पहले तो माँ बेटा ब्लॉग की तरफ तै उम्मीद करां भाई सारा परिवार मेरा जितना मेरे तै जुड़ रहा, जितना मन्ने सुन रहा है, सब ठीक ठाक होगे। हम भी भाई सब ठीक ठाक हाँ। बीपी हो रहा था मेरा, बीपी में मेरे आराम है पहला तै तो। तो आज एक छोटी ही क्लिप है बे, पहला वा देख लो किस चीज़ के बारे में है। आज मन्ने नहीं बेरा थारे मतलब किस किस ने देखी है और किस किस ने नहीं देखी है। एक गांव ने पहल करी है बे, मतलब घूंघट प्रथा खत्म करण की। कौन सा गांव है, कित की या पूरी घटना है, घटना के मतलब न्यूज़ है या फिलहाल तो घटना नहीं, घटना वा हो है जो घटी तो दर्दनाक हो, या तो एक खुशखबरी है, मतलब बढ़िया पहल है, मतलब एक पहल हुई है तो बहुत बढ़िया पहल है मेरे ख्याल तै तो। बाकी सब आप अपना ओपिनियन दे सको हो मन्ने, तो मैं अपना देऊँ हूँ जो मन्ने ठीक लाग्या। बाकी ज़रूरी नहीं है सबकी सोच एक जैसी हो। जो मैं सोचूं वो और सोचे, जो तम सोचो वो कोई और भी सोचे, सबकी सोच अलग अलग। क्योंकि उस गांव में भी इस चीज़ में कईयां ने मतलब विरोध करया भी है। जो न्यूज़ आले थे वह उड़े बात करें थे उस चीज़ के बारे में, तो उस गांव क्यां ने भी थोड़ा एक दो जो होया करे ना, क्या करे गांव में कढ़ी बिगाड़, उन उस चीज़ की थोड़ी ही वा करी है। बाकी देख, मैं अपनी भी राय रखूंगी, बनी रख रही, पर बताऊंगी पर जीते ही है। पहला तम या छोटी ही क्लिप देख लो। हमारी बेटी तो वो है जो हमारे घर पर आती है, हमारे घर को बसाती है। हमने बेटी जामी है, वो अगला का घर बसाएगी, तो इसमें कोई त्रुटि नहीं है, इसमें बोलने की क्या शर्म है? जोरदार ताली भाई। तो देख ली बाणो वा क्लिप, वाह बे भ्याणी के गांव, भ्याणी में ढाणी गांव है, ढाणी बीरण गांव, उसमें खत्म करी है बे या घूंघट प्रथा। देखो बे, बेरा के है आजकल सर न्यू, ऊं कहण में तो देखो, म्हारे बड्डे स्याणे की न्यू आई थी, अक शर्म तो आँख्यां ही की होवे है। है भी या सच्चाई भाई, शर्म तो आँख्यां ही की होवे है। इब जुकर पहला हम भी गोबर गेरण जांते, पाणी ने ल्यांते, और रास्ते में जुकर बूढ़े ठेरे बैठ के हुक्का पिया करते, उड़े के लिकड़ना मुश्किल हो जावे, घूंघट काढ़ के तो चपदे ही लिकड़ जा। अरे ऊं तो जब घूंघट खोल के लिकड़े तो कितनी शर्म आवे। एक आधे बूढ़े की तो इसी भूंडी नीत होया करदे, नू लखाओगा कती नू गटर गटर कहना। उसने नू मतलब कोना या बहू है, के है, के नहीं। वो एक आधे का देखण का नजरिया ऐसा होया कर, वो नू देख्या कर लिकड़ती बड़ती ना, ऊं तो यो घूंघट बढ़िया भी है। पर इब घूंघट करणा ना करणा ना के बराबर बात रहेगी। जब तई पंचायत ने वो फैसला लिया होगा। इब घूंघट के हुआ है, देख, इब आली बहुआं के बताऊं, अगर करने भी पड़ जाए गांव में, म्हारी तो जा इतनी घेटी दिख जाती ना, तो नू हो जाती को हो, घेटी दिखे है। ये देख, तमने पहला तो ये ओल्हे करने सिखाऊंगी इब आलियां के, ये दे इतने रख, ये इतने करेंगी, जब गांव में करने भी पड़ जाते। ये गिट्टी दे इनकी न्यू दिखेंगी, ये गिट्टी। ये यो न्यू होया करे इनका घूंघट न्यू। फिर इसने कती ये खोल ले, के दिक्कत से पूरा खोलण में है कुछ दिक्कत? अरे ऊं तो बेबे पल्ला तो देख आड़े ते ही आया, जुकर मेरी सासू का करया और बताऊं, मेरी सासू इतना मुंह ढक्या करती, और चुन्नी का तो मेरी सासू डबल मारया करती, मतलब डबल ओला, काली चुन्नी का, उसमें न्यारा मुंह नहीं दिखे, तो उसका डबल मारया करते। और हम डाठे तो मार ल्यां हाँ, इब आलियां पागलियां पर डाठे मरवा के देख लियो, म्हारी माँ आला डाठा मारना कोन्या इब आलियां ने, आड़े गांठ मारेंगी, आड़े गांठ मारेंगी उसकी ओढ़ने की। मन्ने तो आवे वे डाठा भी, ओला भी। इन ओला बूझ ल्यो कुण सा हुआ है। ओला बेबे देख यो होया करे, इब मेरा फोन का स्टैंड कोन्या, ना तो मैं तमने आज ओला भी मारना सिखा दूँ है, पर फिर भी थोड़ी ही करूँगी कोशिश। ओला न्यू करके सब ने मारना ना आया करे बेबे। यो होया करे ओला, ए न्यू, इसने ओला कह दिया करे बेबे। ये देखो, ये न्यू खुल जा, फिर यो मुंह खोलना हो जब। अरे इब आलियां ने बूझ के देख लो, ओला कुण सा है, डाठा कुण सा है। ये सिर्फ यो आगे ने चुन्नी करके तो यो मुंह ढक देंगी और ठा देंगी इसने, और ना आवे। इनका खोट कोन्या बेबे, सब क्यों बदलता जाण लाग रहा है। ये बेचारी के करें, ये बेरा है के है, न्यू कह दे आंख्यां की शर्म हो। इसे तो शर्म करवाणी ए रह रही, वो चीदे चीदे। अर इसी ए शर्म राखण आली रह रही बेबे। ठीक है, इब भड़कियो मत ना इस बात पे, या सच्चाई है, सच्चाई हमेशा कड़वी होया करे। ठीक सै, पहलड़े म्हारे काके ताऊ रुक जाया करते खास कन। ठीक है, अर इब जड़ कै लिकड़े जाओ, न्यूए बहू न्यूए बोली जांगी, उन्हां नै को मतलब कोन्या के तेरा जेठ गया, पित्तसरा गया, तायसरा गया, कौन के गया। दूसरा सिस्टम इन फोनां नै खत्म कर दिया। इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे वीडियो बनावे हैं, इन जमाए बेड़ा गर्क कर दिया इस, के कहूँ भी इनका। तो ये वो इनने भी न्यू सोची, ओला कराण में के फायदा है, ये रील वीडियो तो बनावे हैं, म्हाने तो हाथ कोन्या। तो भाई खोल दो ना, तो कोई बड़ा तीर कोन्या मारा इनने, या जो पहल करी है घूंघट खलवा के, इनने मतलब आजादी दी है कि या रह रही है, या भी क्यों राखी जाओ, थारा यो ओला भी खत्म करया। इनने तो बेचारां ने यो काम करया है ना, या प्रथा प्रथा ना थी, प्रथा के थी, या तो शर्म थी। बता प्रथा, प्रथा या किते कोई लागू थोड़ी हो रही थी, किते कागजां में दर्ज थोड़ी थी। ये तो भाई कदे ते अपने म्हारी काकी ताई माँ दादी करती आई, न्यूए देख देख हम करते आगे। इब जिसा हम करां हां, उसी ए देख देख बहू, जिसा म्हारी सासू करया करती उसा तो म्हारे पै होया ना, जिसा हमने करया उसा म्हारी बहुआं पै होया ना। अर जो आगे पीढ़ी आवेगी उन्हें न्यूए ना बेरा रवे के ओला अर चुन्नी अर के होवे। मेरे ख्याल तै मन्ने इसी लागे है रवीर की बहू का टाइम आवेगा, इतना तो चुन्नी न्यू जाएंगी पाछे घसड़ती, वह गई, वह गई, क्यों हम नहीं कह सकते भाई। अर म्हारे बरगी तो कतिए नहीं कह सकते, हम यूट्यूब पर वीडियो बनावां, रील बनावां, ठीक है, पर शर्म होया करे आँख्यां की, आँख्यां की शर्म रही नहीं। वो जो दादा बूढ़ड़ा है जिसने जो ये वीडियो बना, वा सुनी होगी तुमने, अक बेटी दे के हम बेटी, हम भी तो बेटी ब्याह कर ल्यावां हां, बड़ी अच्छी बात है भाई, बेटी दे के बेटी ल्याओ हो, बेटी ब्याह कर ल्याओ हो, सारी चीज बहुत बढ़िया है। पर देखो, ओला पर्दा सही भी है, जरूरी भी है, पर उनका के कर ले, वो गज का ताणे ताणे ढेड़ अर फलाणा अर धकड़ा अर तेरा न्यू कर दूं अर तेरी फलाणा धकड़ा कर दूं। तो इसे ओले पर्दे का भी कोई फायदा कोन्या है बे। सही बोली, गलत बोली, बताइयो तुम। बाकी होना है ये, या प्रथा नहीं, ये खत्म होनी है सारी चीज, क्यों बस की बात रही कोन्या किसी की। को मुंह ढक कर राजी है कोन्या। जबरदस्ती घरां में बोले कन रोले और हो जाए आधी बातां तक, फलाणा की बहू तो ढक है, तू कोन्या ढकती, धकड़े की ढक है, मकड़े की ना ढकती। और आजकल तो ऐसा काम हो रहा है, इत मेरे ख्याल में कोई एक आधा घर बच रहा होगा बेबे, जिसमें मतलब बाहर तो चाहे थोड़ा बहुत ढक भी लेती होंगी ना, तो सुसरे तै ही तो कतिए ना ढकवानते, घर घर में न्यू कहंगी, घर घर में रहो है। ईब तो नहीं, ये तो चीज कई साल तै चाल रही है। मतलब सुसरे तो मुंह ढकवाना छोड़े राख्या घणे दिन तै। तो इब बेबे कति या प्रथा बता गई, या कति खत्म भी होनी, या तो बेरा ए था। इब नई नई चीज लेके आवां हैं भाई, हम वा खत्म करां हां, नू करां हां, फलाण धिकड़ा करां हां, कति बैन तक कुछ भी ना हो। ठीक है, या प्रथा खत्म तो कदे भी ना हो। मतलब जो ईब आली जनरेशन है, इसमें कति तो खत्म कोन्या हो, जिनने करवाना हो वो करवावें भी गे। अरे, ये मतलब उस गांव में भी मन्ने ऐसा लागे थोड़ा इकड़म तिकड़म बात रहेंगी। क्यों आधे सहमत हैं उस फैसले तै अर आधे कोन्या, क्योंकि यो फैसला सरपंच ने लिया उस गांव के ने, अर जो सहमत थे वह थे साथ में, अक भाई हम सहमत हां घूंघट प्रथा खत्म करण ने, अर जो सहमत ना थे उनने अपना विचार अर अपनी वह रखी धरी है उनने भी, ये जो न्यूज चैनल आले हैं उनका आगे, अक भाई हम तो ना करां, हम तो करां, हम तो आगे भी करांगे, हम तो ना छोड़ां इस प्रथा ने भाई, ये हम क्यूकर जावां माणसां के स्यामी मुंह खोल खोल कर ना। तभी बात तो ऊँ साची भी है भाई, अपने तायसरे पितसरे हैं, उनके स्यामी क्यूकर जाके खड़ी हो जा। इब जो म्हारली, जुकर मैं अपनी सासू की देखी होड़ी बताऊं, या इब इतनी बोले है, मेरी जो फूफस है ना, उसका आगे जुकर रवि के दादा ते भी मुंह ढक्या करती, उसका आगे भी ना खोल्या करती, अर इब या इतनी चपर चपर बोले है, देख ले। अर जब या कत्ती भी मुंह नहीं खोल्या करती, घर चली जाती, रिकॉर्ड है, कदे गाल में मेरी सासू ने ओला खोल्या ओड़ कोनी। हाँ, पर लेकिन म्हारे बरगियां ने खोल लिए, कदे इसने ओला कोनी खोल रखा गाल में। रिकॉर्ड है इसका, चाहे किसे ने पूछ के देख लियो, वे कदे नु जाणो बोर मारे है, पर इसने मुंह कदे खोल्या कोनी। आड़े तै छाती तै पल्ला करया करती री, छाती आप छिदिया है कपाओगा, मतलब कोनी छाती पर करण का। छाती तो छोड़ो ही ना, आख्या ही ना ढकती। इन्ना ना ढकती। हैं? हम औरां पे क्यों कहां बे, म्हारे खुद बस के ना रह रे ढकणे। देखो, जब ढक्या, जब तो खूब ढक्या वे कती जमा। गाल में घर तै ढक्या अर बाहर ढक। देख, न्यू किते माणस मती ना दिखता, जब तो खोल लिया करते भाई, जी तो घर ए है, न्यू थोड़ा जणू सांस सा आ जा। अर ना बाकी बेबे जो ईब फरलो माच रही है ना, वा फरलो हमने भी ना देखी थी। ईब आ गया बेबे, ईब जमाना ही बदल गया, सब कुछ बदल गया। किसे ने क्या है कि न बड्डे की न छोटे की, ईब रही है कोन्या, चाहे कोई आई जाओ। असल ते कोई किसे पर ध्यान ना देता, कौन लिकड़ गया जड़ के, वो बड्डे आएगा ध्यान कोने देनु, फोन में न्यू रहे, गाला में भी न्यू न्यू। कुण किसने देखा था? वो ताक झाक वह रही है कोन्या बची, सब तुम फोना में इतना व्यस्त हो रहा है, किसे ने मतलब कोन्या, किसे ने देखण तर वो करण तर। वे पहला होया करती, वह चीज गई वे पहला आला, तो कुछ भी ना रहा। के रह रहा पहला आला? ना पहला आले माणस रह रहे, ना पहला आली बात रह रही, ना पहला आला जीवन रह रहा। खेती बाड़ी, घर बार, सब कुछ बदल गया, सब क्यों एडवांस हो गया। ठीक है, आगे आगे 2-3 साल, जो अगली 2-3 साल जो रवीर तक जनरेशन आओगी, वा तो घूंघट ओल्हे जो करीब आपां नहीं देखा, हाँ, ये म्यूजियम बना दिए नए नए, भाई जो करीब चरखे होए, ये एक एक चीज, पुराने सिक्के होए, हल होए, ये चीज इब उनमें धरी मिल रहे हैं भाई, उड़े जाके देख के आओ, इनकी नई नई वह लागे हैं, वो के कहा करे हैं, मतलब मेले से नहीं लाग्या करें, ट्रेड फेयर बोलते हैं, उनमें देख के आओ कि ये चीज होया करती। पहला म्हारी दादी काकी ताई ये चीज करया करती, इनु हाथ ते पीस्या करती, तो नुए आके बताया करेंगे। अगर थारी मार के टाइम में ये भी होया करते, घूंघट ओल्हे, ये चीज समझानी पड़ेंगी। पहला पंचायत के मान्य फैसले होया करते, कुण थाने तहसीला जाया करता, पंचायत में फैसला जो हो गया वो हो ही गया। इब कुण पूछे पंचायत ने, पंचायत ने कोई जाना है? सरपंच ने करा कुण के कह के खड़ा हो जाया है। पहला न्यू बोलण की न्यू फालतू हिम्मत रख्या करते, क्यों बड्डे ठेरे खंडवा वाले माणस सरपंच होया करते, पढ़े लिखे नहीं कड्डे ओड़ होया करते। अरे पढ़े लिखे भी अनपढ़ कड्डा ओड़ तो छोड़ो। तो इब तो इसी ये पंचायत रहेगी, इसी ये जनता होगी, इसे सारा सिस्टम हो गया, जमा भ्रष्ट हो गया सब क्या है का। तो इब मन्ने तो कोई इस बात में स्वाद आया नहीं, मन्ने तो लगी या बेतुकी बात। इसने प्रथा बोल रहे हैं, मन्ने मेरे ख्याल तै या प्रथा तो है नहीं, ठीक है। प्रथा क्या है, उन्हें बना दे हैं, न्यू तो प्रथा बाजी बाजी जगह तो विधवा खातर भी करा के के बना रहा था, इसने इसे रंग के कपड़े नहीं पहनने चाहिए, जाना उन चीजां नहीं, इस रंग के कपड़े नहीं पहनने चाहिए, नू नहीं पहनने चाहिए। जिसका जी करे वो पहरे है, जिसका जी करे जुकर रवे है। तो इन प्रथा को होए तो ये खत्म तो होए ना है, और प्रथा है तो पूरे देश में लागू होनी चाहिए भैया। प्रथा है तो एक गांव तो थोड़ी खत्म हो है, या तो फिर पूरा देश करो। जब समाज में रहो और प्रथा एक का नाम दे दिया तो प्रथा तो सब पे लागू हो है। तो या थोड़ी बेतुकी ही बात लागी बे, बाकी तम अपनी राय जरूर दियो। मन्ने तो कोई सवादली बात लागी नहीं, आग घूंघट करया करती। अरे वो खलवा, वो एक लेडीज बेचारी इतना करके खड़ी कर रखी है, इस तै बल्कि ना रोड़ा का काम और कर दिया इनने, यो को नु कहेंगे या खत्म कर दिया, हम तो मुंह को नहीं ढका। अरे भले माणसो, जिन्हें ना ढकना वही भी ना ढकती, और जिनने करना है करवाना है वही भी करेंगे भाई, जिनका बस का है करना वही भी करेंगे। मैंने ये जो घाघरे आली घणखरिया देखी हैं, ये मतलब यूपी साइड की या राजस्थान की साइड की हैं, मतलब उनका हमेशा घूंघट इतना रहेगा और नीचे का सौदा जो ढक्कन का है वो कदे ढक्का ही कोन्या। वो मने इतना भूंडा लागे है, घणा भूंडा। कम से कम छाती पर का तो लत्ता होना चाहिए नीचे तई। उनका घाघरा और पेट वेट सब कुछ मतलब उगाड़ हा खाना है। देख पूरा शरीर नु दिखे सिर्फ, इतने मुंह ना ढक लेंगी, कवर कर लेंगी, कती नहीं दिखण दे। मतलब उनका इतना भारा चुंदड़ हुआ है, उनकी शक्ल भी कोना दिखे। उसने इतने में दाबे रहेंगी, कती नहीं खोलना। रील बनावा है, देखियो इंस्टाग्राम पर नरी, और नीचे का सारा खुल्लम खुल। तो जो ढकण की चीज है उसने ढक लो भाई, इसने तो चाहे इतना कर लो, कोई दिक्कत कोन्या है। मतलब इनकी शर्म मानना है इनकी। आगला भी तो ये खोल के देखता होगा कि आगले की फूट गई, खोल के देखता होगा तमने ये। तो भाई आप अपनी सोच, आप अपना नजरिया, आप अपना रहने का तरीका देखो। मन्ने तो अपनी सोच बताई, बाकी तमने अगर न्यूज़ चैनल पर देख्या हो तो भाई जरूर बताइयो। इंटरेस्टिंग न्यूज़ है कती। और एक और भी आ रही है, बात तो करूँ थी उससे पे, एक छोरे ने अपनी माँ काट दी 17 साल के ने। देखो के जमाना आ गया भाई, के देखना पड़ेगा। मन्ने तो डर लाग गया है कसूता, सही बताऊं। आड़े तो पहला एकली हूँ, ऊपर तो इतना तेज दिमाग मेरा छोरा। मन्ने तो अपनी जान की चिंता हो रही, सही बताऊं। मैं घूंघट घांघट गया भाड़ में, हैं, ये घूंघट के खोलण के चक्कर में और उसमें ब्लैक न मैं बेशक रील बनाऊं, रवि ने घणी ये चीज पसंद कोना। रवि का सहज सहज उसा नेचर होता जा है, जो बड्डे दिमाग के बालक का होया करे ना, थोड़ा उसा माइंड, थोड़ा तेज अग्रेसिव सा, रवि का थोड़ा उस टाइप का है, मतलब इसका माइंड थोड़ा इसके पापा पे है। इन चीज़ां ने थोड़ी रवि लाइटली लेता कोन्या। पहला जुकर रवि राजी होकर वीडियो बना दिया करता, फोन पकड़ लिया करता। ईब रवि ना मानता इन चीज़ां ने, मतलब वो न्यू खां वो करे। पर सही है, अगर रवि खुश होगा तो मैं बना लूँगी, और खुश नहीं होगा तो भाई मैं छोड़ दूँगी। मन्ने अपने बालक जरूरी है, वीडियो जरूरी कोन्या। हाँ, अगर खुश हो, मेरे घर में अगर इस तरह कुछ मेरे माहौल में या बालकां में फर्क आओगा तो जरूर छोड़ दूँगी, और अगर इन्हें सही लागे रहेगा तो भाई करे जावांगे। तो बालक जरूरी है भाई, पहला वो देखने ना तो फिर वा हिस्ट्री बने रही है। देखो उन चीज़ां तो डर लग गई है। न्यू कहा अगर बालक स्याणे हो ना तो माँ बाप आधा तो वो अपने आप ने वो हो जाया करे भाई, बेरा है, न्यू कहा करे कि बालक सर पर का लखाण लग गए। ये तो ये छोटे छोटे इतने तेज हो जाए हम बालक। मैं रवि तै बताण लाग रही हूँ, रवि हमारा बहुत तेज हर एक चीज ना, मतलब इतने उस तै लेवा है, कति सीरियस केस, सीआईडी आला ने भी माफ करा हमारा रवि तै। रवि की तो इसी इसी बात है, तो मन्ने बता दूँ ना, तुम न्यू सोचो को हो सच्ची में। तो वे अपनी कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर दियो, या प्रथा है या के चीज है, थारी के सोच है इस खातर। अगर तुम देखना चाहो तो न्यूज़ चैनल पे चाल रही है या आज की ताज़ा न्यूज़ है, तो वे तुम जरूर बताइयो या सही हुई है, गलत हुई है। बाकी मन्ने तो इसमें कोई खास सा स्वाद वाली बात लगी नहीं है, क्योंकि ना तो कोई मानने किसी की और ना आज ताई किसी ने ये चीज़ मानी। ठीक है, वह हमारी काकी, ताई, दादी या ताई ये पाछे से ही सीमित रह ली, घूंघट टोह ले। इब तो जिसका जी करे है वा ढके है, जिसका ना करता वा टाल करे है। अरे इब तो सासू इतनी मॉडर्न आव है, न्यू कह दे है, ये घर घर में के ढके, सारी हाण के घूंघट में दुखी रहने। आप न्यू कह दे, हे बेटी खोल ले, फिर वो बेटी न हो जाए आदत, फिर वा ए कोई गाल में दिख आवे जावे, न्यून का न्यून कर ले, न्यून का न्यून कर ले, फिर न्यू कह तने मुंह ना ढक्या, तने न्यू ना करे, न्यू राखेंगी, फिर और के राखेंगी। और शहरा में जा लो, ये छोरी से करड़े डाठे मारी रहेंगी, न्यू कसूते बूंदे दे न्यू राखेंगी। तो भाई के तक कहवां, के नहीं कहवां। ये देखो, ये ओले डाठे, ये न्यू कर ले ही ये, हैं? यो बांगा ओला हो गया, तो यो के घूंघट हो गया। इसतै तो अच्छा फिर ना ही करो, वो बढ़िया है। तो वे अपनी राय कमेंट बॉक्स में ज़रूर दियो, और आज का व्लॉग किसा लग गया वो भी बताइयो। तो राम राम बे, जो नई बाण जुड़ो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, और कमेंट तो तमने आज करना आए है ज़रूर। तो राम राम, टाटा, बाय बाय, कल फिर मिलांगे एक और नई वीडियो में। राम राम सारे कोड पे।